चलते मिटल से नूरा हमार कवने करनमा के चलते मिटल से नूरा हमार कवने करनमा के चलते आबत रहले टरेनमा में पियावा छोड़ी चली गईले संसार कवने करनमा के चलते मिटल से नूरा हमार कवने करनमा के चलते विधाता कैसन लिखल करममा पियावा के ले जनमा खाना पीना निक नहीं लागे सोना लागे घर गनमा हो विधाता कैसन लिखल करममा पियावा के ले जनमा खाना पीना निक नहीं लागे सोना लागे घर गनमा बैठी दुआरिया पारो बेली माई बेटवा है हमार कवने करनमा के चलते मिटल से नूरा हमार कवने करनमा के चलते पियावा बोलत रहनी ना मोर पियावा अइले बत रहले असरा लगा के रसते में सब के भूलैले पियावा बोलत रहनी ना मोर पियावा अइले बत रहले असरा लगा के रसते में सब के भूलैले बेटा बेटी से बातो न कइले टूट गेला घर परिवार कवने करनमा के चलते मिटल से नूरा हमार कवने करनमा के चलते।